छत्तीसगढ़ म तीन गौशाला म कुल 223 पशु के मौत के मामला म रिपोर्ट पेश हो गए हे। बता दिन कि 230 गाय के मौत भूख के कारण होए बताए गए हे। बता दिन, सगुन गौशाला म 51 पशु, फूलचंद गौशाला म 139 अउ मयूरी गोरक्षा केंद्र म 33 पशु के मृत्यु होए रहिस हे। बता दिन, 2017 के मामला हे। पशु मन के मौत भूख रहे के कारण, सर्कुलेटरी फेल्योर के कारण होए रहिस हे, अइसे रिपोर्ट म आगू आए हे। बता दिन, ये घटना के बाद प्रदेश म हड़कंप मच गए रहिस हे, जेकर जांच बर तत्कालीन राज्य सरकार ह जांच के आदेश दे रहिस हे, जेकर जांच रिपोर्ट अब आ गए हे, जेमा पशु मन के मौत भूख से ही होए के कारण बताए गए हे। बता दिन कि 2017 म छत्तीसगढ़ म तीन गौशाला म कुल 223 गाय के मौत होए रहिस हे। एमा से अधिकांश के जान भूख रहे के कारण, सर्कुलेटरी फेल्योर के कारण होए रहिस हे। ए निष्कर्ष गाय मन के मौत के मामला म जांच बर गठित न्यायिक जांच आयोग के रिपोर्ट म आगू आए हे। जांच रिपोर्ट बुधवार के राज्य विधानसभा म पेश करे गइस। गाय के मौत के घटना दुर्ग जिला के धमधा विकासखंड के ग्राम राजपुर के सगुन गौशाला, बेमेतरा जिला के साजा विकासखंड के ग्राम गोल्डमर्रा के फूलचंद गौशाला अउ ग्राम रानो के मयूरी गौशाला म होए रहिस हे। तीन गौशाला म गाय के मौत बर जांच बर तत्कालीन राज्य सरकार द्वारा एकल सदस्यीय न्यायिक जांच आयोग के गठन ए.के. सामंत रे, सेवानिवृत्त जिला अउ सत्र न्यायाधीश एवं पूर्व प्रमुख सचिव विधि विभाग के अध्यक्षता म करे गए रहिस हे। बता दिन कि ए बिंदु के आधार म जांच करे गए रहिस हे, जेमा कतना पशु के मृत्यु कौन से कारण से होइस हे, का उक्त घटना घटित होए ले रोके जा सकत रहिस हे, घटना बर कौन उत्तरदायित्व हे, घटना के पुनरावृत्ति न हो, एकर उद्देश्य गौशाला म समुचित प्रबंध बर का-का सुधार करे जा सकत हे, गौशाला पंजीयन अउ अनुदान अउ पर्यवेक्षण के व्यवस्था ला अउ प्रभावी बनाए बर का-का सुधार करे जा सकत हे। बता दिन कि न्यायिक जांच आयोग के रिपोर्ट म कहे गए हे कि तीनों गौशाला प्रबंधन अगर पशु मन ला आहार खिलातिस, भूखा नहीं रखतिस, अउ विशेषकर पटेल, मतलब तत्कालीन अध्यक्ष गौ सेवा आयोग द्वारा समय पर गाय मन ला पोषण आहार अनुदान के राशि दे दे गए रहे तो होतिस, तो ये घटना नहीं होतिस। घटना ला घटित होए से रोके जा सकत रहिस हे, अइसे रिपोर्ट म कहे गए हे। एक घटना म हरीश वर्मा, अध्यक्ष सगुन गौशाला, सरस्वती वर्मा, संरक्षक सगुन गौशाला, लक्ष्मी देवी, अध्यक्ष फूलचंद गौशाला, एम नारायण, अध्यक्ष मयूरी गोरक्षा केंद्र अउ विशेषकर पटेल घटना बर समान रूप से उत्तरदायी हे, अइसे रिपोर्ट म कहे गए हे। बता दिन कि 2017 के घटना, जेमा छत्तीसगढ़ के तीन गौशाला म से कुल 223 पशु मन के मौत हो रहिस हे, जेकर आशंका जताए जात रहिस हे भूख से मौत होए हे, जेकर रिपोर्ट कल विधानसभा म पेश करे गइस। ओमा ये माने गइस कि जो 223 पशु मन के जो मौत हो रहिस हे, वो भूख से ही होए रहिस हे। बता दिन कि सगुन गौशाला म 51, फूलचंद गौशाला म 139 अउ मयूरी गोरक्षा केंद्र के 33 पशु के मृत्यु हो रहिस हे।